नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मोर नाम है मणिशंकर और आप मन देखत हव आप मन के पसंदीदा चैनल डीएन मितान। तो संगवारी हो, मैं आप मन ल बताते हुए बड़ा खुशी होत कि हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कॉमेडी किंग अमलेश नागेश, जेकर फिल्म आत हवे 5 जुलाई के, फिल्म के नाम है हंडा। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ओकर पिछले फिल्म देखे रहे गुइयां, काफ़ी ज़्यादा सुपर डुपर हिट रहिस हे, तो इस बार भी आत हे आप मन के साथ हंडा त्यौहार मनाए बर हमर अमलेश नागेश। और संगवारी हो, आप मन ल बताना चाहत हूँ कि जोन गुइयां फिल्म सुपर डुपर हिट रहिस हे, ओकर प्रोड्यूसर मोहित कुमार साहू और ओकर डीओपी रहिस हे रजत सिंह राजपूत। तो संगवारी हो, ये फिल्म जो हंडा फिल्म आत हे, ओकर भी मोहित साहू सर और डीओपी हे रजत सिंह राजपूत। तो संगवारी हो, सोच सकत हव, जब गुइयां फिल्म सुपर डुपर हिट रहिस, तो ये फिल्म भी सुपर डुपर हिट रहने वाला है। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ, ये फिल्म के बहुत ही सुंदर सुंदर स्टार कास्ट भी हवय, जैसे कि पप्पू चंद्राकर ले शुरू हो गए, मया के कहानी में काफ़ी जबरदस्त कॉमेडी देखे मिले रहिस हे ओखर। और बताना चाहत हूँ, जीतू दुलरवा, अनिल सिन्हा, एक से बढ़कर एक किरदार और अमृता कुशवाहा संगवारी हो। तो संगवारी, एक से बढ़कर एक मजे हुए कलाकार स्टार कास्ट हवय। तो बिल्कुल ये फिल्म ल देखे बर कतका एक्साइटेड हव आप मन, मोला कमेंट करके बताओ। और संगवारी हो, ये फिल्म के एक ठो गाना भी रिलीज हो गए हे, आप मन के बीच आ गए हे, ए गोरी वो गोरी वो। काफ़ी ज़्यादा पसंद करत हव आप मन, करीबन एक ही हफ्ता के अंदर 3 मिलियन पार हो गए। तो संगवारी हो, बहुत ही सुंदर मया दुलार देवत हव। और फिल्म के काला काला अगोरा हे, मोला कमेंट करके बताओ। फिल्म से रिलेटेड जो भी जानकारी आप मन ला चाहिए रही, तो बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, काबर कि जो भी नवा अपडेट आहे, सबसे पहली आप मन ला मिलही। तो फिर मिलता हूँ मैं आप मन के साथ एक नए वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।